खड़ी हो। मैं कित्ते कोनी खड़ी हूँ। तू तो लिकड़ ना, चल। के करण लाग रही हो? के चाहवै तू? हैं? के चाहवै तू? मैं नू चाहूँ या इस घर तै लिकड़ जा। अच्छा, तो तन्नै तेरे संदूर के ऊपर घमंड हो रहा है ना? रुक, 2 मिनट रुक। के? इब तो पड़ गई होगी शांति। अच्छा। इब तो आ गया। अच्छा। माँ, राज, के करण लाग रही तू यो? राज। ले, ले, तन्ने करवाया घर का नाश सारा। होगी तसल्ली, इब तो तेरा बराबर होगी होगी, हैं? बेटा, यो के करा रे तन्ने? किमे तो सोच लेता। माँ, बस तू चुप हो जा। हो लिए के तैयार? हाँ, तैयार हूँ, टिप्पन की बाट में हूँ मैं तो। टिप्पन तो पैक होण लाग रहा है, मैं नू कहूँ थी कि मेरा रुपये चाहिए हैं, दे दो। किसी बावली बात करण लाग रही है, तन्ने बेरा कोनी, महीने का लास्ट चाल रहा है, मेरे धोरै पैसे कोनी आई। अच्छा, कल तेरी भाभी ने लिए, उसतै तो पट दे ही पकड़ा दिए तन्ने, जब रुपये कड़े तै आगे? यार, तन्ने दाऊं बेरा है, अपणे सिवाय उसका कोई कोनी, अर फेर भी तू इसी बात करण लाग रही है। बात किसी करूं, सही कहूं हूँ। जब मैं रुपये मांगू तो तेरी गोज खाली हो जा, अर तेरी भाभी रुपये मांग ले, तू पट दे ही रुपये पकड़ा दे उसतै। अरे, कौन से लाख 2 लाख लिए थे, 100 रुपये तो लिए थे। अच्छा, तू के सोचा है, मन्ने देख्या कोनी तू? पूरे 1000 रुपये दिए थे उसतै। अरे तो घर खर्च खातर लिए होंगे, नू तो सै कोनी, बाकी तो उड़ाऊं ती हांडै है। घर खर्च खातर? माँ कड़े जागी फेर? घर का खर्चा तो माँ ए लिकती होगी, अर माँ ने बेरा है कौन सी सामान सापड़ै है अर कौन सा ना सापड़ता। तो फिर तन्ने किस चीज में चाहगे? क्यों, मन्ने नहीं चाह सकते, तेरी भाभी ने चाह सके है तो। उसने भी तो क्या काम खातर लिए होंगे, उसतै भी तो तन्ने दिए है ना रुपये, तो मेरा कोई काम में कोनी हो सकता? तो यार तू दिमाग खराब मन्या कर जाते टेम, हमेशा तेरा यो रोला रहे है। मैं ही दिमाग खराब करूँ हूँ? इब आड़ै जब मेरी जगह तेरी भाभी होती ना, तू बहुत आराम तै बात करे। यार तू किसी बावली बात करे है, क्यों भाभी दोष देण लाग री बिना बात ने? दोष ना देती, सही कहूँ हूँ। थारा ब्याही थारी भाभी ना आ रही, मैं आ रही सूं। अर घणी उसकी मेर लेण की जरूरत ना है, बता दी है, नहीं तो ठीक नहीं होगा। देख निशा, तू भी एक औरत सै अर वा भी एक औरत सै, अर तू नू सोच, उसके भीतर बण के रही है। यार तू इतनी पत्थर दिल ना थी। अर देख, परिवार साथ नहीं देगा तो कौन देगा साथ उसका? क्यों, परिवार में एक तम ए हो क्या अकेले जो उसका साथ दोगे? और कोई कोनी, मर गए सारे? तू उससे इतनी नफरत क्यों करण लाग रही है? है मन्ने नफरत उसतै, मन्ने वा एक आंख ना सुहाती इस घर में। तेरा तो रोज का यो रोना है। टिफिन ले सके है? ले ले अपनी भाभी पे। साइड हो। गुस्से में तो नू गया है, जणु तो मैं इसके ब्याही ए कोनी आ रही। आगा पाछा भाभी, भाभी का दुख दिखे है, इसने अपनी लुगाई का दुख ना दिखता, जो सात फेरे लेकर ना अपना घर छोड़ कर आ रही है। अरे कोई बात नहीं, एक दिन ना खाऊंगा ना तो भूखा ना मरूं। ठीक है फिर, खा लिए बाहरे। कैरू में बारात लेकर गई गाड़ी, चालक की लापरवाही के चलते पलटी, युवक की मौत। हे भगवान, बारात में भी ये काम होने लगे। व्यापारी से लूटपाट के छह आरोपी मुंडाल में गिरफ्तार। इस फोन में घुस्या रहिए, घर के कानी ध्यान ना दिए। क्या हो गया? क्यों पुराने टोक की जूं बाजे है, पट पट, पट पट, पट पट? मेरा दिमाग खराब हो रहा है, समझ गया? ना, मेरा दिमाग खराब हो रहा है। ना, मेरा दिमाग खराब हो रहा है, जीना हराम कर रखा है मेरा। जीना हराम किसने कर दिया? इस मनीता ने। घर के बारह बाट कर रखे इसने। होंदे तो अपने माँ बाप ने खा गया, हैं? अरे चाचे ताऊ उसने लेके भी ना जाते। मानस खानी मेरा बेटा ने भी खा गई। मेरी बात सुन ले श्याणा, भतेरे आश्रम खुल रहे हैं, अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम, किते तो जगह मिलेगी इसने, मेरा पिंडा छुटे। क्यों छोड़ दियो अनाथ आश्रम में, और क्यों छोड़ दियो वृद्ध आश्रम में? बेटी बना के ले रहा हूँ, नू झोली फैला के उनके घर कहता है। जब तो तेरी इतनी हाथ की लंबी जीभ आ रही थी, मेरा छोरा का ब्याह कोनी होंदा, ब्याह कोनी होंदा, ब्याह करवा दे, किसी ल्या दे, इब तन्ने भारी दिखे है, एक हाथ तो सुहांदी कोनी। और सुन मेरी बात, जब छोटली आई ना, उसको मुंह जबान भी कोन थी, तन्ने सिखा सिखा के, सिखा सिखा के छोटली भी तेरे बरगी कर ली। इस घर का करे तो की बारह बाट तू। मैं क्यों करूंगी बारह बाट? तो या करण लाग रही है। सवेरे उठती है, इसकी शक्ल देखूं ना, मेरा सारा दिन बेकार जा है, मनहूस किते की या। उसमें उसका खोट है बेचारी का, उसका खोट है के? खोट तो सही है। ओ, ये जब तो माणसां ने खाण लाग रही है। जै यो हादसा मेरे गेल हो जांदा भरी जवानी में, फेर तू कित जांदी? जब मेरी गैल हो जाता ना, तो तेरी माँ इसी डायन थी, मन्ने सांझ पहला मार देती जान तै, ठीक है? ओहो। और वो तो शुक्र मान मेरा, या बहू इस घर में है, रहन लाग रही है। मार देंदी, देख खा खा के कितनी भारी हो रही है, मार देंदी। तन्ने ना तो कदे मेरी माँ सुहाई, मेरी माँ बाबत भी न्यूए बोल्या करती। अरे ओ, इब तो घर बसण दे, रिक्वेस्ट है तेरे तै, हाथ जोड़ूं। मन्ने तो बसाए राख्या है, उजाड़ तो इस बहू ने दिया, इसका के करूं मैं? जी तो ना मेरा इसा करे है कि देखे ना मेरे कानी। मेरा भी एक बात नहीं मानता मेरी, या तो मान ले, मेरा छोटा बेटा का घर बसण दे, ना उजाड़े इसने भी। कोनी मानूं, बेटी है मेरी, अर बेटी राखूंगा। अर आज पाछे उस बहू की तरफ या देख भी लिया ना, तेरी गर्दन काट दूंगा, पहले बताऊं। बेटी है? हाँ, मेरी बेटी है। क्यों, बेटा कोन्या था के तेरा? बेटा था। खा गया इसने। दुख तो मेरा हो रहा ना, तेरा क्यां का दुख सै? इसकी गलती है वा। इसकी गलती है, माँ हूँ मैं, समझ गया? जा। इब तो अपना दुख ने लेके बैठी हूँ मैं। ना करे, जा। फंड ना करे, मैंने कह दी है, या बहू इस घर में दिखनी नहीं चाहिए। जा, दो घुटड़ी चा ल्या दे, देखिए जमाई। आए मनहूस, इब तो तेरे कालजे में ठंडक पड़ गई होगी। मन्ने के कर दिया माँ? दाऊंगी सा गले है इब, रोज कलेश जो होवे तेरी वजह ते। माँ, मेरी वजह ते क्यों कलेश करो थामी? थारे में इतना तो बेरा ही होगा, ज्ञान सै अक ना? मन्ने तो सारा ज्ञान सै, तन्ने ज्ञान कोनी, मर क्यों ना जाती तू? माँ, वो तो ऊपर आला के हाथ में है, के मौत देनी है अक जीवन देना है। मेरे नसीब में ठोकर खानी लिखी है इब, तो क्यूकर मर जाऊंगी मैं? ठोकर तू और सब ने खुआओगी, हैं? सब क्यां ने खागी तू? जीण लाग रही तो बेरा नी किस माटी की बन रही है। माँ, वो तो भगवान ने कोन छोड़्या, कम तै कम थम तो गैल ना लागो। अरे गैल तो तू लाग रही है बा म्हारे, मैं तेरे गैल कोन लाग रही। क्यों माँ, इसा मन्ने के कर दिया? और इससे ज्यादा करेगी के? हैं? इब बाट देखे के यो कुणबा किस तरह खत्म हो? माँ, हाथ जोड़ू हूँ, इस तरह ना बोल्या करो, मेरा कालजा लिकड़ के आओ है। अर भगवान करे मेरी भी उम्र थारे लाग जा, के करूंगी मैं जब थारे किमे हो जाएगा तो? रहन दे सापां की माँ, मैं सारी जाणू हूँ तेरी, तेरे के मन में है। तू तो नू चाहे है कि वो सारा कुणबा खत्म हो जा और मैं उरे कुंडली मार के बैठी रहूं। माँ, इसी इसी बात ना करया करो थामी। अर जब भीड़ पड़ ज्या है तो परिवार ही साथ दिया करे। ऊपर आला तो गैल लाग ए लिया, कम तै कम थम तो ना करो माँ इसा। गैल तो तू म्हारे पड़ रही है, मर क्यों ना जाती? और ना मरया जाता तो लिकड़ जा इस घर तै। क्यों म्हारे घर का नाश करण लाग रही है तू? माँ, वो कह्या करे, विधवा लुगाई का तो झाड़ झाड़ बैरी हो ज्या है। जै मर भी गई तो फिर भी आलम लगाणे हैं। नू कहोगे, के बेरा कौन था, किसकी खातर मर गई, किते लिकड़ गई, तो थम ए नू कह दोगे, अक भाज गई, उसका रंडेपा कोनी काट्या गया। जी लेण दो माँ, क्यूकर तो। ए हाथ तो मैं तेरे आगे जोड़ू और कूणिया तई के। बस लेण दे हमने। निर्भाग। खड़ी सै उरे। के बेरा के किस्मत में लिख दिया। काश जब माँ बाप प्यार ने छोड़ देता तो तेरे किमे बिगड़ा था के? और जे इतनी भारी हूँ तो मन्ने ही ठा लेता। कड़े है तू, कित लुक रहा है मेरे नाम का? के कर रहा है देवर? बस कुछ ना भाभी, ऑफिस का काम देखण आ रहा है। अच्छा, एक बात करनी थी आप तै। हाँ, बोलो। देख, जो भगवान ने मेरे गैल कर दी, सो कर दी, पर कम तै कम थम तो घर में ढंग से रह ल्यो। भाभी, ढंग से रहण लाग रहे हैं, के दिक्कत है बता? दिक्कत है, तू रोज लड़ाई करण लग गया। क्यों? ना करया कर मेरी खातर लड़ाई। करो तो थम सो, और फिर सुननी मन्ने पड़े है। क्यों कह्या करे ना, बोले आगे पाछे नीम तले, सारे नगर आल्या ने मैं ही दिखण लागी। और जितना भी घर में कुछ हो रहा है, वो मेरे ही कारण हो रहा है, और मैं करवाऊं हूँ। भाभी, आप जिम्मेवारी हो, ठीक है, और मैं अपनी जिम्मेवारी तै भाजूं कोनी, चाहे घर के कुछ भी कहो। देख देवर, टाइम पर दो टूक मिलन लाग रही है मने। हार सिंगार और तो सारा भगवान ने खोस ए लिया। एक यो ले दे के परिवार है, मैं कोनी चाहती कि इसकी शांति भंग होवे अर मैं उसकी जिम्मेदार ठहराई जाऊं हूँ बार बार। कोन्या बर्दाश्त होती, कितनी सहूंगी मैं, जी है आखिर में मेरे। मैं सारी बात समझूं भाभी, पर घर आले ना समझते, इसमें मैं के कर सकूं हूँ? अर देख, सुख दुख तो आनी जानी चीज सै, आज दुख सै, कल सुख होवेगा। तू एक बात समझ, निशा तन्नै कुछ भी कहवै, माँ तन्नै कुछ भी कहवै, चाहे बाबू, मेरे कानी ना बोल्या कर, हाथ जुड़वा ले। क्यों ना बोलूं भाभी, नू बता, मेरे घर का सदस्य कोन्या के तू? अरे भगवान तेरे गैल इसी कर दी, तो के मैं भी तेरे गैल नू ही रखूंगा के? बेरा है, उसने जो कर दी ना, वा भुगत ल्यूंगी मैं। जब परिवार गैल लाग ले है ना, या कोनी भुगती जांदी। अर बाहर आले कह दे, सबर आ ज्या कि चल बाहर के हैं। जब परिवार इसी इसी टोंट कसै है ना, यो जी करे कि धरती पाट ज्या अर मैं उसमें समा जाऊं। ना भाभी, इसी माड़ी बात ना करे। देख, तू दुखी हो है ना, तो गैल मेरा जी रोवे है। मैं ना देख सकता अपना रोती। और दुनिया तो बाद में गैल पड़े है, जब घर के गैल पड़े हैं। मैं कितना समझाऊं उन्हें? अरे तू भी तो एक औरत सै, तेरे में भी तो जी सै, क्यों तंग राखे तन्नै इतना? कोई बात कोनी, सब अपनी अपनी समझ होवे है। ये तन्नै समझाण लाग रही हूँ कि निशा के गैल लड़ाई मत करया कर। क्यों ना करूँ भाभी, करूंगा, दाऊं करूंगा। देवर, इसा ना हो कि थारे लड़ाइयां के चक्कर में अर मैं पिसकी रह जाऊं, मन्ने घर तै लिकड़ना पड़ जाएगा। अर फिर भी जे इसा कदम ठा लिया तो मन्ने बेरा है, पाछे भी इल्जाम मेरे ऊपर लागणे हैं। इसा काम ना करो, सुख शांति रह लेण दो इस घर में। अरे मन्ने आदत हो रही है सहण की, मैं सह लूंगी। भाभी, बस आप आराम तै रही जाओ, मैं सब कुछ ठीक कर दूंगा धीरे धीरे। के ठीक होता? ठीक तो इस ऊपर आला ए ना करया, तू के ठीक करेगा? जो मेरे तकदीर में लिख दिया, इसने बदलण की कोशिश ना कर। बढ़िया रहेगा, जो घर चाल रहा है, इसने चालण दे। घर की खुशहाली अर घर की सुख शांति इसे में है। हाथ जुड़वा ले बस, तन्ने मेरी कसम लागे, जब मन्ने किमे मानना है तो आज के बाद निशा कुछ भी कहवे, मन्ने दो रोटी मिलण लाग री, बस धणी भी लड़ाई नहीं करोगे तम। एक तो भगवान ने बेचारी गैल इसी कर दी कि वे घर के गैल पड़ रहे हैं। अरे या भी औरत सै, इसके दुख ने क्यों ना समझते ये? भाई खोया है, अर इसने अपना पति खोया है, किसे गैल भी हो सके है बात, बेरा ना। हे भगवान, बड़ड़ा छोरा के जा पाछे तो होक्का पीण ने भी जी कोनी करता। के करां, जिंदगी तो काटणी पड़ेगी। बाबू। हाँ बेटा। ल्यो, चाह मांगो थे। आई चाह? हाँ। रुक बेटा। आई निशा। हाँ बाबू। बेटा, मन्ने तेरे तै कोई बात करनी। हाँ बोलो, के बात सै? आई निशा, ज्यूकर तू तेरी जिठानी ने पहले दीदी दीदी करया करती ना, न्यूए उसने बड़ी मान मान बेटा, सगी बाहण तै बढ़ के मान। बाबू, बड्डी बाहण मानूं क्यूकर? मेरी सगी थोड़ी है वा, जेठानी है मेरी। आए, सगी बाहणां में वा बात कोनी बणदी जो आजकल दूसरी आ ज्या अर फेर जिठानी में अर दुरानी में देख कितना प्यार होवे है। आए बेटा, उसमें उसका के दोष है? उसने कोई गोली दे के मारया? सपड़ा पिया है, एक्सीडेंट में मरया है। बाबू, उसका मरया है ना, मेरा तो ना मर रहा, पर वा तो 24 घंटे मेरे लोग के पीछे पीछे हांडे जा है। क्यों, उसमें इसा के दिखे है उसने? ए, वो उसका बालका बरगा है। बाबू, बालका बरगा सै, बालक कोनी रह रहा वो, बहू आ रही है उसके। बेटा, देवर भाभी का नाता माँ बेटा बराबर होया करे। माँ बेटे बरगा। बाबू, यो सतयुग कोनी, कलयुग आ रहा है। अर तम तो रोज अखबार में पढ़ते भी होगे, अक देवर ने भाभी लेके भाजगी, भाभी ने देवर लेके भाज गया। और तो और बाबू, बेटी का रिश्ता भी आज इसा हो रहा है, अक जो बैठती हाणा अर पढ़ती हाणा अर सुणती हाणा भी शर्म आवे है। कोई आदमी अकेला बैठ के भी के पढ़ ले उसने। आए बेटी, जिस दिन तेरी आंख्यां पर तै पट्टी खुलेगी ना, उस दिन तू खुद ए कहोगी, बाबू, तू ठीक कहवै था। बाबू, मेरी आंख्यां की पट्टी नै तो तू छोड़, ये शिक्षा है ना तू माँ तै दे, उड़ै आच्छी लागै है, मेरे तै नहीं। तू तो समझदार सै, वा तो अनपढ़ लुगाई सै तेरी सासू। Our new बता बेटा, कोई इस बहू नै उस ती गोली दी हो, स्प्रे प्या हो, हाय, वो तो एक्सीडेंट में मरया बेटा। बाबू, चाहे क्यूकरे भी मरया हो, उसका मर गया ना, मेरा तो जीवै है, पर ना उसकै शांति ना पड़ रही, वा तो मेरे नै भी खोसण हो रही है। 24 घंटे उसके आगे पाछे दिखे जा, कदे देखूं तो रपिये मांगती पाओगी, कदे देखूं तो उसके धोरै बैठी पाओगी। 24 घंटे उसनै राजे राज दिखै है के, और कोई कोन दिखता घर में? बेटी, वो उसके बालकां बरगा है, अर देवर भाभी का रिश्ता माँ बेटे बरगा होया करै। बाबू, सतयुग कोनी रह रह्या यो, कलयुग सै। अर आज के टाइम में थम के अखबारां में पढ़ते कोनी, देवर भाभी नै लेकै भाज गया, भाभी देवर नै लेकै भाज गई। और तो और बाबू और बेटी की भी इसी इसी खबर आ जा है जो समझ में ना आवै, पढ़ी भी कोनी जावै चार आदमियां के बीच में बैठ के नै, अकेला बैठता आदमी भी शर्मावै है उस चीज नै देख के। बेटा, मेरे इसे संस्कार कोनी, देख लिए, आगे तू ए न्यू कहेगी, बाबू ठीक कह था। बाबू, मन्नै तो बेरा है के कहणा अर के नहीं। अर दूसरी बात, मेरे घर आळां नै संस्कार मेरे तै इसे दे राखे हैं, अक मन्नै सही गलत का फैसला समझ में आवै, अक मैं के ठीक करण लाग रही हूँ और के गलत करण लाग रही हूँ। बाकी तो तम मेरी माँ नै ए समझाओ, वा ए भतेरी समझदार सै, उसै के अक्कल लागेगी ये बातां की, मेरे ना लागै। निशा। मन्नै मेरा घर दिखै है बाबू। निशा, तू तेरी सासू की पढ़ाई पट्टी बोल रहा बेटा। और सुन बाबू। मेरी बात, रोज रोज की कलह घर में टोटा बाड़ै है। अर तेरे तै निवेदन है बेटा, कलह ना राख्या कर। क्यूँ घर में टोटा बाड़ो तामी? मैं ना बाड़ती घर में टोटा, टोटा तो मनीता बाड़ै सै, ठीक सै? उसनै कह दिया करो, अगर उसनै इस घर में रहणा है ना, मन्नै उसतै कोई दिक्कत नहीं है, आराम तै रह लेगी, पर मेरे आदमी के लवै धोरै नहीं फटकेगी। बता दिया अर समझा दियो अच्छी ढाळा। बेरा नी कित रह गया छोरा, कोडान बुलाया था, बता इब ताईं नहीं आया। के ज्ञान करके छोड़ेगा। के बड़बड़ करण आ रही माँ, एकली बैठी है? तेरी ए बाट देखूं थी, कितनी देर होगी? बाहर चल्या गया था घूमण। बता। हाँ, घूमणा जरूरी है, माँ धोरै बैठणा जरूरी कोनी। तो बैठ गया, ये बता के कहती? न्यू कहूं थी मैं तो, घर कानी ध्यान दे ले, ठीक? मैं घर कानी तो ध्यान देण लाग रह्या हूँ। देवै तो कोनी, देवै सै यो ध्यान। तू तो कहणा के चाहवै, साफ साफ बता। मैं न्यू कहणा चाहूँ, इस ढूंढ नै बसा ले। तन्नै बेरा है ना, आजकल बहू किसी आवै है, आग की भरी होड़ी आवै है। तो फिर? समझ गया? तो फेर के हो था? क्यां तै कह्या करै तू उस बहू नै किमे किमे? वो तो शुक्र मान, या बहू इतनी बढ़िया है, बसा रही है जो। माँ, ना मैं तन्नै कुछ कहता अर ना तेरी बहू नै कुछ कहता, तो कम तै कम इब तो शांति तै बैठ जाओ। शांति तै कोई बैठण दे है के? तो कौन आट लगा रह्या, न्यू बता तू। क्यों? तू अपणी भाभी की ओड़ किस तरह बोली जा है? जब भी देखो, के बात है? इसा के घोल के प्या राख्या उसनै? तू अर तेरा बाबू उस्से की मेर में बोली जाओ हो, हम दिखते ही कोनी थमनै। माँ, भाभी भी दिखै है अर थम भी दिखण लाग रहे हो, पर मेरे तै न्यू समझ ना आती, तू एक औरत हो के एक औरत का दुख ना समझती। अच्छा, मैं माँ भी हूँ, मेरे गैल जो बणी है तन्नै भी बेरा है, समझ गया? गाभरू जवान छोरा दे राख्या है, ठीक? तो खागी वा उसनै, दुख कोनी आवै के मन्नै? देख ले माँ, फिर भाभी के ऊपर दोष गेरण लाग रही है। अरे तो उसका के दोष है? दोष तो उस्से का सै। होते तो अपणे माँ बाप नै खागी, अर इस घर में आते मेरे छोरे नै खागी। माँ, तन्नै एकले नै बेटा ना खोया, मन्नै मेरा भाई खोया है, मेरे बराबर की भुजा थी वा, अर उसनै अपणा धणी खोया है, उसका भी तो दुख होगा। उसका दुख के मांगै रै, धड़ी पक्का खा जा है वा, अर फटकार के सोवै है। जै इस लुगाई का दुख होता ना, तो सूख के कांटा हो जाती या, न्यू फूलती ना आती। माँ, आदमी सूख के जब दुख दिखै है के? किसी बावली बात करण लाग रही है। बावली मैं कोनी हो रही, बावला हो रहा है तू। तन्नै न्यू ना दिखता, इतना खाण लाग रही वा। दुख हो ना, तो एक कूणा में बैठ के रोती, ठीक? माँ, रोया तै दुख दूर होए, तो कितनी रो ली बेचारी, हैं? अरे दुख तो उसकै भी सै, तू समझ थोड़ी बहुत। अरे मेरी बात सुण, के बात है? किमे घणी मेर आवै है तन्नै उसकी, हैं? के कर दिया तेरे, हैं? कौन सा मंत्र फूंक दिया तेरे ऊपर? मेरे ऊपर तो कुछ ना फूक्या, थोड़ी बहुत थम समझ ल्यो। अरे तू भगवान नै मानण लाग रही, थोड़ा बहुत इंसान नै मान ले, हैं? कि दुख की घड़ी में उसका साथ देणा चाहिए। इसनै मानूं, इस काळा माथा आळी नै? मेरी ना लागती किम्मे भी या इब, समझ गया? इसनै मानूंगी मैं। अर भगवान का नाम ल्याऊं तो कौन सा बुरा करूं हूँ? तू नू माँ, किते कीर्तन में घूमे, किते माथा टेक के आवे। अरे थोड़ा बहुत पुण्य कर, पुण्य, जब भगवान राजी होएगा। के करूं और के करूं? इसने अपणा घर में राखण लाग री, और इसतै बड्डा पुण्य कौन सा है, बता मन्ने। घर में ना रखी तो के करेगी? घर में हिस्सा है अगली का, कानूनी अधिकार सै। और तो और, भाई की नौकरी अगर खुद करे ना, तो थम इसके पैर धो धो पीओ ए, अर वा तो मेरे तै दे दी, नहीं तो मैं भी नू रुलता हांडता। के कहे नौकरी? अरे नौकरी के गैल तै लेके आई थी, मेरे बेटा की नौकरी थी। अरे या सै कामचोर, बेरा ना तन्ने, या नू सोची, मन्ने घर ने भी काम करना पड़ेगा और बाहर भी, तो सुख तै रहेगी किस तरियां? घणी स्याणी सै ना, जब नौकरी पकड़ाई सै। अर के तू उसके गीत गावे है, अर के घोल के प्या दिया उसने थारे तई, हैं? तेरे बाबू भी, तू भी उसकी मुट्ठी में हो रहे हो, उसकी जुबानी बोलो थम तो। माँ, कुछ घोल के ना प्याया, अर काश जब प्या देती ना, तो थोड़ी घूंट तू भी ले लेती, अर इस घर में कलेश तो ना होता। मैं उसकी घूंट पी लूं के? वा तो मन्ने मारना चाह है, जहर प्या सके वा, और किमे नहीं। देख ले, किस बहम में जी रही है तू। मारनी होती कदे की मार देती, अर वा तो कती सीता सावित्री लुगाई सै। ओ छोरे, मेरी बात सुन, इस बहम में ना रहिए, सीता सावित्री। बेरा नी के दिख रहा है तन्ने उसमें? माँ। वा घर का नाश करेगी, देख लिया मन्ने। माँ, घर के नाश के ऊपर तो थम उतर रहे हो। वा बेचारी बस काम पे काम लागी रहे, 24 घंटे काम करती रहे, और वा तेरी लाडली बहू टोला भी ना फोड़ती। हाँ, हाँ, इस बात की तो जलन सै, उसे की बड़ाई करते रहो, जब बे राजी रहे वा। माँ, चाले पाड़ दिए थमने तो। वो कह्या करे ना, दिन रात रोए पर एक का मरया। अच्छा, इब ये बात शुरू होगी तेरी। बेरा नी, मैं उसके बारे में किमे कह दूं ने, तेरे तो ना कांटे से चुभे हैं। माँ, कांटे सच्ची चुभे हैं, ठीक सै, बेचारी एकली छोड़ राखी थमने। अरे थोड़ा बहुत उसका ख्याल ना भी ख्याल कर लियो। कानां ने बकस दे रही, बहुत देर होगी। बहुत देर तो मन्ने होगी माँ, जब तेरे काम थोड़ा बहुत काम हो ना तो काम बता दे, नहीं तो मन्ने और बतेरे काम सै, ठीक सै। और तू जीती और मैं हारया। हाँ, चाल जा फिर। जीत गई मैं तो। जीत तो मेरी जब थी ना, जब तू मेरी मानता। एक बात भी ना सुन रहा। आए बहू। हाँ, माँ। के करे तू? किमे ना माँ, चाय बनाऊं सूं। ये तो क्यां तै दुखी हो रही है, वा आपे नहीं बना लेती? मन्ने ना है उस पे इतना भी भरोसा। बाबू और थारा बेटा तो उसकी बोली बोलण लाग रहे हैं, के बेरा के घोल के प्या देगी इसी। मेरी बात सुन, तू क्यों बावली हो रही है, हैं? घर का काम में लागी रह है। तन्ने नू बेरा है, जे लुगाई चाहे ना, आदमी ने अपनी आंगलियां पर नू नचा सके है। पर तू बेरा ने किस माटी की बन रही है। मन्ने के कर दिया इब? कितनी समझाऊं हूँ, हैं? गलती करी जागी, समझे कोनी। फिर नू कह देगी किमे हो गया तो माँ के करूँ, गलती होगी मेरे ते तो, फिर मैं संभालूं उस बात ने। तो होया के सै, वो तो बता दे। होया के सै, बेटी, समझदार बन जा। बावला बनकर रहण में किमे फायदा कोनी। होया के सै, इसने लगाया कर काम के। तन्ने बेरा कोनी के हो रहा घर में, रोज का कलेश रहे है। माँ, तू के जानती कोनी इसने? मेरे ते तो फालतू जानती होगी। काम की कहूँ ना, जब बे बहाना बना के बता देगी, अक मन्ने तो यो काम सै, मेरा तो नू हो रहा है, इब के करूँ मैं? के करूँ मैं? याए तो बात, खींच के लिया कर इसने। तू क्यां तै काम में लाग गया? कह्या कर, महारानी बनकर तू क्यों बैठे, मैं बैठूंगी। तेरी किस्मत में सै कोनी दाऊ बैठना, बता। जब ठीक सै। भगवान ने इसका खसम ए खोस लिया, हैं, तो के रह गया इसके धोरे? अरे या बैठ के खावे ठाट तै, तू क्यां तै काम करे? अरे बेटी, बड़े स्याणे नू कहा करे, जिसका खूंटा मजबूत हो ना, उसे का राज होया करे। के मतलब माँ, मैं समझी कोनी। दोबारा बता, के खूंटा खूंटा लाग रही है तू करण? मेरी तो दिमाग में कोई बात ना बड़ी। ए बावली, मैं नू कहना चाहूँ हूँ, तू अपने धणी ने अपने काबू में राख। क्यों? जै वो तेरी मानेगा ना, तो सारा कुणबा तेरी ही मानेगा, तेरा ही राज रहोगा। अच्छा। और? या बात सै के? ठीक सै माँ, फिर थारा बेटा भी तो इसा है, मेरी एक भी बात ना सुनता, जब भाई झटका दे है, अक तू भाभी के बारे में फालतू ना बोल्या कर। तो इब समझा तो दिया तेरे तै, तू अपने काबू में कर ले, किसे तरियां कर, मीठी मीठी बात करके ना अपनी साइड कर ले, फिर देखिए तू के होगा इस घर में। यो काम तो मैं करके ही रहूंगी, अगर जै या ही बात सै तो। और सही कहवे है, कौन सा इस घर की मैं अकेली बहू हूँ, बहू तो वा भी सै। हाँ, लेकिन राज तेरा होना चाहिए, समझ राज तो मेरा ही सै, और मेरा ही रहेगा। ए, मैं मान गई, तू है मेरी बहू, वा कोन्या। ठीक सै माँ, तो नुए राजी बोलती रह अगर। ठीक सै, चाह बन गई, दूध गेर ले। चाह तो मैं ल्याऊं बना के ने। वा तो बेरा नी पाणी पांगला करके तो चाह बनावेगी, अर फिर 70 बार उसमें नू कहेगी, यो चीज तो नहीं होई या चीज तो नहीं होई।